धरसीवा विधानसभा के जम्मो भाजपा कार्यकर्ता मन हिंदू राष्ट्र निर्माण ला बढ़ावा दे बर चैत्र नवरात्रि म चंडी मंदिर ले चरोदा के शिव मंदिर तक पद यात्रा निकालिन। धरसीवा म हिंदू नववर्ष चैत्र नवरात्रि के पर्व म सनातनी संस्कृति ले पदयात्रा निकाले गीस। पदयात्रा के माध्यम ले हिंदू नववर्ष के बारे म जागरूक करना रिहिस। ग्राम चरोदा चंडी मंदिर ले शिव मंदिर तक भगवा ध्वज लेके निकाले गीस। पदयात्रा म भारत माता की जय, जय श्री राम के नारा गूंजिस। ए यात्रा म पूर्व विधायक देवजी भाई पटेल, के.के. वर्मा, रायपुर जिला अध्यक्ष ग्रामीण सविता चंद्राकर संग लीला साहू पदयात्रा म मौजूद रिहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।